हमरा के एक बार माफ कर दे, हमरा के मत मार। तोरा के साला कितना बार समझैनी कि तू हमरा बीच में मत आओ, लेकिन तू साला हमरा बात ना मान ले। आज तो तोरा कटबे करम, आज तोरा बाप भी आ जाई तो ना बचाई। काट के 1 2 3 जाके भीतर बजाओ बीन। अरे बाप रे, ई साला पेटला हमर लाली गोटी मुंह पर से घींच लेल। देख साला तू हमर गोटी कट ले नु तो मोड़ी के पानी हमर खेत में बहले, कह दिए घरे बंद कर देला मोड़ी के पानी, ना तो समझ जाइए। चल चलो दोस्त। दुआल बा दोस्त, काटा साला के है दुआल बा, काटा यहाँ से दू से। रुका दोस्त, दू से ओकरो कटता आ दू से तोरो कटता। ई लाली गोटी बा, ई हमर कांच गोटी बा, आ इने पीछे से छेदिया के बेटा बा, आ इने हमर दोस्त के सवाल बा। तो हम काटम अपना दोस्त के। चला दोस्त, गाड़ लिया।